এখন মোর কলাকাণ্ড হয় কি রাধা মাই গো মুই भी तो হেন্তা কৃষ্ণ কো কথা দেইথিরে ত্রেতয়া যুগরে রামচন্দ্র কো রামচন্দ্র কথা দেইছিল দ্বাপরে আমি মিলমা বলি যুগরে ভেট পড়মা বলি করি যদি প্রকৃত কৃষ্ণচন্দ্র যদি আম ঘর কো আসিতিতে বলে প্রেম বিশ্বাস ভাব নি করি আম ঘর কো আসিতিতে এন্তা চোর চুহার বহঙ্গর লেখে আম ঘর কো নেই আসন ভগবান যদি প্রকৃত কৃষ্ণচন্দ্র বলে পিলাকে কথাটি পচরা মুলো বলি কহি পারবে কে পচরি করি আসন बाबू को হ্যাঁ হ্যাঁ तुम्हें प्रकृत कृष्ण चंद्र बेले मोर बहुत हमके करबे को কাণ করবে গো का के नहीं गो ए महता को ऑपरेशन करबा वाला मोके डिप्रेशन ए प्रश्न कर প্রশ্ন কর্মা কহি পারবা গো বিনা সতে ঘুমাই পচর ঘুমাই হে ধন মালিক মুই তোমার ধন মালি গো বিনা হি মোর সোনা থালি গো ই সোনা থালিবি হে মোর ধন মালিক হে মোর সোনা থালি গো কহ হয় গো মতে কথা পদে কহি দেব গো ধন ধন হয় গো মতে কথা পদে কহি দেব গো ধন হে ধন মালিক সোনা থালি গো মাই গো ধন গো সোনা গো এ ধন মালিক সোনা থালি গো মা ধন মালিক এ মা সোনা থালি গো এ মা ধন মালিক এ মা সোনা থালি গো মতে কথা পদে কহি দেব গো ধন হয় গো মতে কথা পদে কহি দেব গো ধন এ মতে কথা পদে কহি দেব গো ধন হয় গো মতে কথা পদে কহি দেব গো ধন ছুয়া মাই গো আগ গিরি গোবর্ধন তুমি টেকিল গনন্দর বাল সতী পূর্ব জন্মরে সে পুণ্য করা যে মহতা তার রখিবা গিরি গোবর্ধন তুমি টেকিল গনন্দর বাল পূর্ব জন্মরে সে পুণ্য করা যে মহতা তার রখিবা হিমতে নাই করি গোপত তুমি কহ সত সত হয় গো বাবু হয় গো বাবু হয় গো বাবু মাই গো মাই গো মাই গো হিমতে নাই করি গোপত তুমি কহ সত সত এটা তো ভাবি ভাবি কহি দেব না বাবু মাই গো বাবুর চেহারাকে দেখির মতে গে আহা লাগুছিল হয় গো মতে কথা পদে কহি দেব গো ধন হয় গো মতে কথা পদে কহি দেব গো ধন বাবু গো মাই গো তো
ତମେ ଯେତେବେଳେ ଗୋପପୁରକୁ ରକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ଇନ୍ଦ୍ର ଯେତେବେଳେ ବର୍ଷା କଲା ଗୋପପୁରରେ ହଁ ହଁ ସେଇ ସମୟରେ ତମେ ଗିରି ଗୋବର୍ଦ୍ଧନ ଟେକି କରି ସମସ୍ତଙ୍କୁ ରକ୍ଷା କରିଥିଲ। ହଁ ହଁ ହେଲେ ଭଗବାନଙ୍କର ପାଦ ପଦ୍ମକେ ତ ହର ବ୍ରହ୍ମଣୀ ପାଇଲେ, କିନ୍ତୁ ଗୋବର୍ଦ୍ଧନ ପର୍ବତ କିନ୍ ପୁଣ୍ୟ କରିଥିଲା। ପୂର୍ବରେ ସେ କିଏ ଥିଲା ଯେ ସ୍ୱୟଂ ନାରାୟଣ ଯାଇକରି ତାଙ୍କୁ ତାଙ୍କର ବାମ ସ୍କନ୍ଧରେ ଚିନି ଆଙ୍ଗୁଠିରେ ତାଙ୍କୁ ଟେକି କରି ଗୋପପୁରଙ୍କୁ ରକ୍ଷା କରି ହେଇ ହାତର ତାକତ କଲ ହେଲେ ବି ଆରେ ଏଟାକେ ଡେବରି ହାତ ବଲଦ ଆମର ଡେବରି ଭୁଜନି ବାମ ବାମ ହାତ ଡେବନି ভুঞ্জনি বলছো যে এই ডেবরি হাতর তাকত কল এই হাতে যেড়ে বড় ওজন উঠাবো যে দিনে তে কম भी उठे पारबो ডেবরি হাতর সেটা ই सबसे ই বেমরিয়া ই দুর্বলিয়া আংটি ने सबसे বেমরিয়া আংটি এটা ইতি কে যে পর্বত কে উঠালো আর টেকিছিল হে কথা কହୁছ ওই কথা মাই গো যেই কথা কহলে ঘরকে নেব ତମେ କହ ଆଗତ সতে প্রশ্ন ধরি কহুছি উত্তর মাই গো প্রশ্ন ধরিছ কি স্পিকার ধরিছ কর শ্রবণ কর শ্রবণ ସତ୍ୟ ଗ জন্ম মাই গো কর শ্রবণ কর শ্রবণ ত্রেতয়া যুগরে শ্রীরাম লক্ষ্মণ শপথ সিন্ধুଙ୍କୁ করিলে বন্ধন ত্রেতয়া যুগরে শ্রীরাম লক্ষ্মণ সেতু বন্ধ সেই করিলে বন্ধন তহি শ্রেষ্ঠ ভক্ত হনুমান সজনী গো কর শ্রবণ কর শ্রবণ মাই গো ত্রেতয়া যুগরে যেତେବେଳେ দশানন রাবণ সীতাଙ୍କୁ হরি নেইଥିଲେ ভগবান রামচন্দ্র সুগ্রীব সহিত মিত্রতা করি করি আচ্ছা আচ্ছা বালিକୁ বধ কলা পরে করে সেতু বন যেତେବେଳେ বান্ধা লাগি যাইছন আচ্ছা নଳ ଆଉ ନୀଳ ରାମ ରାମ ଲେଖିଦେଲେ ତ ସେହି ପଥରଟା ନାଇଁ ବୁଡି କରି ଗମାଇ ଭାସୁଥିଲା ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ତ ସେହି ସମୟରେ ହନୁମାନ ଚିନ୍ତା କଲେ ଯଦି ଏଡେ ଏଡେ ପଥରଟି ଯଦି ସେତୁ ବନ ନିର୍ମାଣ କରମା ବହୁତ ସମୟ ଲାଗିଯିବା ମୁଇଁ ବଡ ପର୍ବତଟେ ଆଣି ଯାସି ବୋଇଲେ ଆଗ ଖୈନିକ ପର୍ବତ ଅରଣ୍ୟରେ ଥିଲା ତାହା ବହି ଆଣି ପବନର ବୋଲା খৈনিক পর্বত অরণ্যরে থিলা তাহা বহিয়াণি পবনর বোলা রখি দেলে রামଙ୍କ চরণ সজনী কর শ্রবণ দেখি হনুমান দুঃখ মন মালাগে কর শ্রবণ তো মাই গো
সেতু বন বান্ধা লাগি হনুমান বড় পর্বত আনি গলে পর্বতকে বহি করে আসুছেন পর্বতর না থিলা খৈনিক পর্বত আচ্ছা আচ্ছা তো আসুন আসুন 10 হাত দূর দেখিদেলে যে সেতু বন নির্মাণ কার্যটা সরি যাইছি রাম সেতুটা নির্মাণ হয়ে যাইছে নির্মাণ সে হয়েছে পর্বত যে আনিଥିଲେ হনুমান সেটা কাଣା কলে রামচন্দ্রଙ୍କର পাখে সেই খৈনিক পর্বতକୁ রখিদেলে আচ্ছা আচ্ছা ଆଉ হনুমান করপত্র যোড়ি করে রামচন্দ্রকে কাঁ বলুছ কাଣା বলুছন হে প্রভু রামচন্দ্র চন্দ্র প্রভু ଏହି পর্বতটা ତୁମ ସେତୁ ବନ ନିର୍ମାଣ କାର୍ଯ୍ୟରେ ଆଣିଥିଲି ପ୍ରଭୁ ଏହି ପର୍ବତଟା ଲାଗିନି ପାରଲା ତ କେନ୍ତା କର୍ମି ମୁଇଁ ବୋଇଲି তো রামচন্দ্র কাଣା কহলে ଆଜ୍ଞା ଦେଲେ ତାଙ୍କୁ ରଘୁକୁଳପତି ବୃନ୍ଦାବନରେ ରଖ ହେ ଝଟତି লা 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 লা। ଆଜ୍ଞା ଦେଲେ ତାଙ୍କୁ ରଘୁକୁଳପତି ବୃନ୍ଦାବନରେ ରଖ ହେ ଝଟତି ନାମ ହେ ବଗିରି ଗୋବର୍ଦ୍ଧନ ସଜନି ଗର ଶ୍ରବଣ ବାମ করে ଟେକିଥିବେ କୃଷ୍ଣ ମାଇ ଗো ଗର ଶ୍ରବଣ মাই গো রামচন্দ্র হনুমানকে দেখলে আর মন দুঃখ নাই কর আচ্ছা, আচ্ছা। ଏହି ଖୈନିକ ପର୍ବତକୁ ନେଇକରି ବୃନ୍ଦାବନରେ ସ୍ଥାପନ କର ତାର ନା ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ ହେଇଯିବା ଗିରି ଗୋବର୍ଦ୍ଧନ আচ্ছা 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 ଆହୁ ମୁଁ ଇନ୍ଦ୍ରଙ୍କ ସହିତ ବିବାଦ କରିବା ସମୟରେ ଏହି ଗିରି ଗୋବର୍ଦ୍ଧନକୁ ମୁଁ ଟେକିକରି ଗୋପପୁରବାସୀଙ୍କୁ ରକ୍ଷା କରିମି ବୋଇଲେ তো ইয়া যুগে সে মোর কার্যরে লাগলা তো আপর যুগরে মোর কার্যরে লাগলা মোর କାର୍ଯ୍ୟରେ লাগবা ବୋଇଲେ আগ যদি তুম মনে এলাও বিশ্বাস যাইণ দেখিও শ্রীরাম মানস যদি তুম মনে হেলাও বিশ্বাস যাইণ দেখিব শ্রীরাম মানস ভ্রষ্টাচারী সহ যৌবন মাই কর শ্রবণ রসানন্দ করিছি রচন মাই কর শ্রবণ তুমি তোমার ঘরকে পলে যাবে হয় কি রাধা মাই গো ଏହିପରି ଭାବରେ ସେହି ଗିରି ଗୋବର୍ଦ୍ଧନର ଜନ୍ମ ହେଇଥିଲା ଗିରି ଗୋବର୍ଦ୍ଧନର ଜନ୍ମ ହେଲା ସେଟା ପୂର୍ବ ଜନ୍ମର ହେଲା ଖୈନିକ ପର୍ବତ তো রামচন্দ্র তাଙ୍କୁ সাপ ଦେଇଥିଲେ ମାନେ ରାମଚନ୍ଦ୍ର ହନୁମାନକେ କହିଥିଲେ ଏଇଟାকে ନେଇକରି ବୃନ୍ଦାବନରେ ସ୍ଥାପନ କରବା ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ ହେଇଯିବା ଗିରି ଗୋବର୍ଦ୍ଧନ ବୋଲି যে তোমার ঘরকে যাও ତ ମାଇ ଗো আমার গান লোক জাগলে মতে কেতে কথা কইবে তোমার লাগি ସଖା दिया के बोलसन दिया ओ दिया के बोलसन टायर दिया सखा माई घर के आमे भी गुटे सुंदर कथा पतरामा माई घर मत शांति पजरे छन आमे बड़ती पतरामा सखा পিলা খালি বড়খা মুহাটলো माई गो केंता कर कहमी जानी छ राधा माई गो धन गो সত্য গো सुन गो कहाँ से धन गो कहाँ सिंदूर जन्म राधा माई गो मोर रानी रे मोर सोना गो कहाँ सिंदूर जन्म कहाँ ठाडु सिंदूर हेला जन्म केउ ठाडु सिंदूर हेला जन्म राधा माई गो सोना गो
কি রাধা মাই কয় কি বাপ ধান তুমি তো বিবাহিতা স্ত্রী গো মাই এর পাই তো তোমাকে কହୁଛ ତମ ঘরকে পলেই যাও বলি করে মাই গো তুমি যেন মথারে ধারণ করিছ সিন্দুর সিন্দুরটা প্রকৃতিরে কেন জন্ম হেলা আচ্ছা তার অলগা বর্ণ নেই করে লাল বর্ণ কেনতা হেলা কহব পুଣି কেতে জায়গায় বিবাহিতা মা মানে ধারণ করবার কথা हे सिंदूर कोलिया के जे नहीं हला कि हल्दिया के जे नहीं हला सागवा के जे नहीं हला कि थोप कलर के जे नहीं हला এতে ডিজাইন কে মারিছ ए वो डिजाइन वाला লোক মার জিতলাটা হে মাই গো যেহেতু মা মাতা মানে বসিছন মানে নারী শিক্ষার কথা একা তমকু পচরেছে সিন্দুর কেন জন্ম হেলা কহব লাল কেনতা হেলা কহব আর বিবাহিত ने लगाबार কথা কে দি लगाबार কথা কেন সমিয়ারে लगाबार কথা কেনতা করি लगाबाटे খুশি করি সে लगाबो সুই করি সে মাই গো ଆଉ ଗୋଟେ କଥା କହ ଧନ ତ କେତେ ଜାଗାରେ ଲଗାବାଟା ସେନର ନାଁ ମନେ ଭିତ ଥିବା କାତି ଲାଗି ଧାରଣ କରଛ ଇ ସିନ୍ଦୁରର କଥା ଟିକେ କହ আচ্ছা মুই পিলা কি নাই জানি করে প্রশ্ন ঠিক করলি হই গো ভাল কে হেতি বলি করে হ্যাঁ হ্যাঁ সেমানে পুনি মতে পচরছ আচ্ছা মোর কথা যদি আমি কই দেবি তোমার ঘরকে বলা মত ए बोलता मैंने जो आज हम 8 बजे घर जमु ইয়া হামর কলা বদন ইয়া হামর কলা বদন ইমর মাথার সিঁদুর বাবু চচন কলা কান কলা বদন বাবু গো মাই গো ধন গো শুনা গো ইমর মাথার সিঁদুর বাবু চচন কলা কান কলা বদন মাই গো আগো আদির জরুত যাত গো বাবু সিঁদুর বলি শুনাত যেতেবেলে পানি পবন কীট পতঙ্গ জীব পরম কেহি নথিলে নথিলে সবু এইটা জলময় হয়ে যাইଥିଲା সেই সময়ে সর্বপ্রথমে আদি এবং অনাদি জন্ম হেলে এবং শূন্য আদি শূন্য হচ্ছেন যে মাতা এবং অনাদি হচ্ছেন যে পিতা পিতা আদি মাতা জন্ম হিকর সর্বপ্রথমে আদি মাতা রজবতী রজবতী হেলে তাଙ୍କର ରଜ ଯେତେବେଳେ ବସୁଧାରେ ପଡିକରି ଶୁଖି ଯାଇଥିଲା ଶୁଖି ଗଲା ଆଦି ମାତାଙ୍କୁ ସେ ରଜରୁ ହିଁ ସିନ୍ଦୁରଟା ଜନ୍ମ ସିନ୍ଦୁର ଜନ୍ମ ହେଲା ସେଥିପାଇଁ ସିନ୍ଦୁର ଲାଲ ବର୍ଣ୍ଣ ହେଇଥିଲା ଲାଲ ବର୍ଣ୍ଣ ହେଲା ଆଗ ଆଦି ରଜରୁ ତ ଜାତ ଗো ବାବୁ ସିନ୍ଦୁର ବ୍ରାହ୍ମଣ ଦେଲେ ଗୋ ମୋର ବାସୁତା ବ୍ରାହ୍ମଣ ଦେଲେ ମା ମୋର ବାସୁତା ଇ ସବୁ অলঙ্কার তুমি জানা গো মোর কলা বদনা বাবু গো মাই গো শুনা গো রানী গো कि तुम्हें फेरी जा तुम साना गो मोर मन महान সিন্দুর সিনা আদি মাতাঙ্কর রজরে জন্ম হেলে কিন্তু আজিকালি তো মা মানে সিন্দুরকে যেটা ব্যবহার করছন মুই যাহা দুই নয়নে দেখিছে সেটা ই সভা মধ্যে আজি পদে কথা কহবি ননিল মা মানে কেনতা করছন জানিছ কিন মা মানে মাচিস খাড়িরে সিন্দুরকে লগাইতেছে কিন মা মানে বাঢ়ুন কুটিরে সিন্দুরকে লগাইতেছে কিন মা মানে খিলা গুড়ে গুড়ে ধরি করে সিন্দুরকে ধারণ করে দেছে ए मामोर कनिया बीड़ी ने लगा संजय केनता আছে বিড়িতে কাই করি गोल है बावली आज कही देव तुम कन्या को पहले सिंदूर के शास्त्र रे कवि प्रमाण दे হ্যাঁ বলি গো हमारी पांचटा आंगुठी होचे पंच पांडव পঞ্চ পাণ্ডব पंच पांडव भितर श्रेष्ठ होचन नकुल हाँ, हाँ। ई कनिष्ठ आंगुठी सिंदूर के धारण करबार হই କଥା গো
तो सिंदूर के धारण करले समय मां माने सब एटा नारी शिक्षा कथा हां तुमे भी जवान टुके मोर कथा ध्यान दी कर सुनो हां कह तमे खटी रटी गले तुमको काम आसे हां हां जिते बेला हम सिंदूर धारण करसु हाय दर्पण देखि कर आईना देखि कर धारण करसु हां हां कोनोसी पुरुष पिला यदि पजाड़े थिए हां हां सेही समय सिंदूर के धारण करबाटा नहीं से सेटा गुटा अशुभ लक्षण माने अशुभ लक्षण 2 नंबर जिते बेले मां माने गाती पाती करे आसे हां हां आ सिंदूर के हड़बड़ी रे बालटा कच्चा थिला समय रे ओदा थिला समय रे सिंदूर के धारण करसन सेटा गुटे भी अशुभ लक्षण मजा दिले भी लगाबाटा नेसे हां हंदा तो बादलिया कोला दिन टोटली सिंदूर लगाबाटा नेसे ना देखो केते सुंदर कथा सीखी हम बड़ू हाँ ठीक अच्छे कही दे बाबा हाँ हाँ बाबू गो तापरे 3 नंबर है आजिकल माँ मैंने तो फैशन जमाना कली जुग तो जाने फैशन जमाना बोले इन्हें ठीक है ना मांग के सिंदूर मांग रे भरसा अविवाहिता स्त्री कहे हाँ निजर स्वामी पाई स्त्री जदि जेते लंबा पर्यंत सिंदूर के मांग रे भरी पारबी सेते स्वामी रो मंगल है हां हां एगो ई हमर बाबू लोग के बुढ़ा बाबूदी करू छ काना पर 70 टंगा हारना सिंदूर डबा 3 दिन खलास कर देबे बेला ई परिवार से 84 के सिंदूर घेनी घेनी नहीं तमर 70 टंका बढ़े गेला आ तमर स्वामी ई तमर स्त्री तमर मंगल चाहे एटा बन्ने ला बोले जेते लोमा लगाले हेते बड़ स्वामी रो मंगलमय ताले काल के 1.5 केजी आटा नि देनी और मोर कन्या के कहबे जे ई लगन लगा बाजे अंति पूरा छिंगले दबा जा सिंदूर के 5टा जगह ती धारण करसन मां माने केन जगह ने सर्वप्रथम मांग रे जेंडा भरसन सेटा कहसन पति पति लगी 2 नंबर रे मथा रे जेंडा लगासन सेटा कहसन सती सती 3 नंबर रे भगवान के पूजा अर्चना करि सरला परे गला रे लगासन सेटा कहसन भक्ति 4 नंबर रे जेते बेला हमको चतुर्थ वर्ष बुढ़ा बुढ़ी हे जमा कर्ण मंत्र दीक्षा नेबार लोग नेसन दीक्षा नि सरला परे चंदन एवं सिंदूर को कर्ण रे मध्य लगे थसन सेटा कहसन दीक्षा 5 नंबर रे निजर स्वामी रो मंगल पाई संखा रे टिके दिगर भगवान के कामना करसन जे ई संखा सिंदूर मोर बंची रहो ई संखा सिंदूर घेनी कर मुई वैकुंठ के जीवी बोली करे संखा रे टिके लगास सेटा कहसन संखा बता एंता करे 5टा जगह के सिंदूर के धारण करसन जार बहने टोपे माची से लोग के कहउछन बाछी बाछी छोटा कथाटे मुई पचरे देली जे पिला मोते प्रश्न करछन पिला के आज मुई छाणे नहीं तो आज माँ बापा ठान तांकर वंश उचले आनबे हां राधिका बोइले महन सुना कही देव बाप गो पूर्व जन्म जे महन सुना पाप करिथिले तुमर माता पिता बंदी घरे लग जगत करता जे तुमर माता पिता किबा पथन कला कान्हो होय किरा घमै गो यस आगे दादा टबे हटाबे कहमा तुम टबे कहि देमा आगो पिला के तो के जड़ा सीतल तुम स्वयं नारायण भगवान शिक्षा तो माँ देवकी एवं वसुदेव के काहे हला जे कंस बंदी घरे बांधी करी कर रखितला
ভগবান শ্রীকৃষ্ণ তো পরম ব্রহ্ম রূপ আজকালি কলিযুগে যে যদি ভুল কাম করবা গুনা করবা চোরি করবা ডকায়ত করবা বেলে জেল ভিতরে ভরুছন পুলিশ বাবু মানে দেবকী এবং বসুদেব কাঁ ভুল কাম করিଥିଲେ যে সেমানে কংসর জেল ঘরে রহিଥିଲେ সে কথাটিকে মতে বুঝে করে কহব তারপরে আমার দাদার কথা আমি কহমা না গোপী আগ শ্রীকৃষ্ণ বলন্তি শুনা গো মাই আগ বন্দি ঘর কথা দেবী বুঝাই শুনুতা মন দেই প্রেম শিলা সাধুয়ে শুনিবে ভোলা মাই গো আগ কেতু ব্রহ্মা নামে মোর পিতা থিলে পত্নী কু ঘেনি তপস্যা কু গলে সমুদ্র নদী প্রবেশ যতন করিণ কুশ শুখাইলে ই কপিলা তা কলা গ্রাস নারী সেঠারু শৌণ সন্দেশ মাই গো এটা হলা আদ্য যুগর কথা মোর বাপার না থিলা কেতু ব্রহ্মা মান না থিলা কেতুকা কেতুকা মান না কেতুকা তো সমুদ্র নদী তটকে যাই করি সেমানে কুশকর শুখি দেলে আউ সেমানে তপস্যারে বসিছন তো কপিলা বলে গোটে গাই থিলা এলাউ তাঙ্কর কুশকরকে খাই দিছে আচ্ছা তো যেতেবেলে ঋষিঙ্কর ধ্যান ভাঙ্গি গলা তাপরে কাଣା হয়েছি আগ মাড় মারি ঋষি বন্ধন কলে সুরভি গাই যে তাহা দেখিলে কপিলা গাইর মা হেলে সুরভি গাই দশাদ্রু দেখিদেলি যে তাঙ্কর গাইকে মাড় মারুছন সেই কেতু ব্রহ্মা এবং কেতুকা আচ্ছা তাপরে কাଣା হেলা আগ ক্রোধে সুরভি সাপ্য দেইছিলে কংস হস্তে বন্দী হেবু বইলে আগ কেতু ব্রহ্মা কেতুকা এ দুহে জাণ দেবকী বসুদেব হেলে পুণ গো তো আগে দেলি বুঝাই পূর্ব সাপ পাই দণ্ড ভোগুছন্তি গুপ্ত ভাগবতে রহি রাধিকেল বিভীষণ গীতে কহি আগো আদ্যের কেতু ব্রহ্মার জাণ সত্য যুগে কৃষ্ণ বল্লভ পুণ ত্রেতা যুগরে দশরথ বিরহ আগ দ্বাপরে হেলে বসুদেব কপাল লিখন কে করিব কপাল লিখন কে করিব আচ্ছা ই পূর্বরু সভ্যটি থিলা প্রেম শিলা কংস তাকু বন্দি কলা নববারা সতে গো কি রাধা মাই কি বাপ ধন কপিলা গাই के मारो मारबारा देखि करी सुरभि गाई मोर झियो के मारो मारुछ भइली अच्छा और सही परी द्वापर जुगरे कंस राजा तुमको बांधी करी रखी करी बंदी गृह रे द्वादश सिंगुली रे बांधी करी मारो मारबे बोली करी साप्य दे हां सुरभि गाई अभिशाप देथिले गो माई तेणु करी कंस राजा बंदी रहिथिले हाँ हित बने गो पिला तो सखा हो ए सुना बाबू को ओहो आमर दादा दुईटा आसले इटा हूँ बिहा सीजन बेले बिहा सीजन सुरे सुरे गीतटे गाओ आउ दादा कहले जे कृष्ण के राधा भंजा भंजा कह माई भंजा केनता पिरती हला तो माई भंजा केनता पिरती हला आउ बिहा घर सुरे सुरे में से कथा के बुझे कर कहे माई गो आगो कुइली कला माई गो सते काऊ कला धन मालिकाऊ ओटे सते कला काऊ ओटे सते कला आर माईर भंजा सते केनता पिरती हेला माई भंजा केनता पिरती हेला नव चइला एही सभारे कहिबो भाला एही सभारे कहिबो भाला गो माई रसिया बिला
गो इटा बिहा बजार से हटा भी गला आ तुमको प्रश्न भी हे गला माई भंजार केंता पीरती हला जी कथा टिके कहि दे तुमको पचरे नचनिया स्वर रे हमें बुझे कर कह माने हो हो हि सुन सुजन देवन हे सुन सुजन देवन पुराण हो खोली कहूची मुई पुराण र विधान सुन सुजन देवन कृष्ण माई भणजा हे कर काहे हला जे पीरती करी हाँ हाँ बुझे कर कहमा आको सत्य कल्प जुगे जान से नारायण आको दामोदर रूप को से कले धारण आको सत्य कल्प जुगे देख से नारायण आको दामोदर रूप को से कले धारण श्रीमती राधा राई राई बेसरे रहीण श्रीमती राधा रानी राई बेसरे रहीण सुजन हो सुना सुजन हो देवन पुराण हो खोली कहूची मुई पुराण सत्य त्रेतया द्वापर कली चारिटा जुग अछि तो भगवान लीला करबा पई जुग जुग करी एंता करी अवतार नेसन से मध्यरु सत्य कल्प जुग गुटे निर्माण करे तो सत्य कल्प जुग रे प्रभु नारायण दामोदर वेश धारण करथिले एवं राधा राई रूप रे धारण से माने धारण करथिले तो जुग जते बेले सरी आसुछि तो राई दामोदर को गुटे कथा पचराले क्या बोले पचरो छ हे प्रभु दामोदर मते सब कथा कहलो प्रभु किंतु गुटे कथा मते काहला जने कहलो बोले ई सारा पृथ्वी रे चोरा पीरती बेले काना बोले हां हां तो दामोदर काई बोले काना कहले आगो ए जन्म रे तुमे नारी मुही पुरुष चोरा पीरती नुहे गो ए कथा सत्य आगो ए जन्म रे तुमे स्त्री मुही पुरुष आको चोरा प्रेम नुहे गदान ए कथा सत्य आको द्वापर रे कृष्ण रूपे हेबी गो मोहि जनम आको राधा रूप रे जनिब सुन सुन सुजन सुजन हो सुन सुजन हो देवन पुराण हो खोली कहूची मुई पुराण रा दामोदर कहले राई को ई जन्म रे तमे मुई स्त्री पुरुष सहित जन्म है स्त्री पुरुष उनकर केभी भी चोरा पीरती नहीं पारे द्वापर जुग रे तमे हितिबो राधा एवं मुई हितिबी कृष्ण सेही समय तमे मोर माई रूप रे जन्म हेबो एवं मुई तमर भणजा रूप रे जन्म हेबो सारा विश्व ब्रह्मांड रे सिना जानबे जे राधा कृष्ण माई भणजा बोली करे किंतु तुमे हो मुई जुगे जुगे जीव परमहि को जन्म हेमो सेही जन्म रे तमर माई संग मुई पीरती करबी सारा विश्व ब्रह्मांड के में शिखा मजे प्रेम बोलसन चोरा पीरती बेले काना तेनु करी करी दामोदर राई को कथा देथिले बोली करी द्वापर जुग रे कृष्ण राधा ही को जन्म हेले और माई भणजा ही करे पीरती करी एही पर जन जन पुराण ज्ञान क्षमा कर हे सभाजन आगो एही परि जन जन पुराण ज्ञान बुद्धि क्षमा कर हे सभाजन जहाँ जानी थिली मुही सभारे देली कही
ଆକୁ ତାହା ଜାଣିଥିଲି ମୁହିଁ ସବାରେ ଦେଲି କହି ସୁଜନ ହୋ ସୁର ସୁଜନେ ମୋତେ ମନ ପୁରାଣ ହୋ କଲି କହୁଛି ମୁଁ ପୁରାଣର तुमे जहाँ पचरल तुमको बुझे कर कहली मुई तमे मुई जहाँ पचरल तमे मते बुझे कर कहला हाँ हाँ तो माई को मते एबे घर के नियो को धन केते करना पो तोरे लागी धन माली रे मुई तो बदनाम है गली दीवानी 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 তুই তো আমার প্রেম দিবানি सारा गो पपुरर पिला टुके कहू छन मते तोर दीवानी पहला बरस मते देखी मूल करी हंसी देलू दूसरा बरस देखी मते मूल करी हंसी देलू तीसरा बरस मते देखी कही देलू आई लव यू दीवानी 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 तो दीवानी तो लगी खाना माली मैं तो ना है गले दीवानी रे दीवानी सजनी रे सजनी मगरे घुमनी तो लगी धन माली मैं तो ना है गले सारा गो पपुर पिला टुके कहू चलते तो दीवानी दीवानी रे दीवानी सजनी रे दीवानी मोर गधे सजनी तोरे लागी धन माली रे मैं तो बदना है गली दीवानी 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 मैं तो हर दीवानी ततला पानी को के बेलाक्सी कनिया और बैरी सत्य धन साजिছে दुनिया ला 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 ततला पानी को के बेलाक्सी कनिया प्रेम बैरी सत्य इता जानी तापिया लागी धन माली रे मैं तो बदना भई गली दीवानी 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 पहला बरस मते देखी मुँह करी हंसी देलू दूसरा बरस देखी चाहनी हेलू तीसरा बरस मते देखी कही देलू आई लव यू दीवानी दीवानी तो हर दीवानी तो लागी धन माली रे तो
দিবানি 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 তুই তো মোর প্রেম দিবানি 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 তুই মোর প্রেম দিবানি আগ শুনি রাধে কাহিনী রে মনা মদন আরতি নন্দ নন্দন রাগে কবাটকু মাইলে লাতে ফিটিলা গলা খঞ্জা সহিত আহা শ্যাম ভিতরকু গলে উঠরাই বলি ভেনি পূজ তুলি নারায়ণ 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 হে যাই পলঙ্ক পরে বস